हो काका लेबै परा का पैसा देने के कहने लगबा हो। सार तो कौन ये करो लेकिन तोरा परक्का नहीं किने तो जो तोरा परक्का किना देतो तो पोरे में जुज तू झरका लेबी तो दूगो बकरी जे छै ओकरा पाल के करते रे। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 ऑफिशियल यहाँ सबके चैनल में स्वागत करे छी। चलो हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लेके आइल छियै। यहाँ सबके वीडियो पसंद पड़त तो लाइक जरूर ठोक देबे। तो चलो आके बकचोदी हम यहीं से शुरू करे छी। अपन अपन कान में हेडफोन डाल ले। काका हो काका हाय आओ कथी ले करे छ हमें तोरा बतबै छियो। एकरा ले जा झंडा खेत में बाजार के गाड़ में दांत काट लियो तब मजा बुझते। अरे बोल बाकी उड़ा दिए दे बोला की से ए तहु लौड़े वाला बात बोले छ। एकरा लाठी से नहीं बुढ़वा नौर भरी गाड़ दो कि कुछ दे के पेंटे में मुझ देते सार। अरे की लेबी नुनू बोल ने फेर बेटी चोदू करे छे बाजार का घरे मार लेबो। की लेबी बोल ने कोदा भोजे माना बेगाना माने लगवा हो। अच्छा तो बेगाना मान लेबी तकर बार उखड़ जेते सारे के लौड़ा मारबो ने कि पेंटे में हक देबी बुझली। हो काका लेबै परा का पैसा देने के कहने लगबा हो। तार तो कौन ये करो लेकिन तोरा परक्का नहीं किने तो जो तोरा परक्का किना देतो तो पोरे में जुज तू झरका लेबी तो दूगो बकरी जे छै ओकरा पाल के करते रे। पापा छे बहराया बरी तू ही काम चलावा हो। पप्पा छो बाहरा त कक्के से काम चलबै ले चाहे छी त पेंट खोल के लुहक जो जा छोड़वा लोट पोट ता बुढ़वा 3 चोट दे के काम फाइनल कर देतो बुझली। 500 रुपया चाहिए नंबर से नहीं फुसलावा हो। ए सार तोर बाप कमा के दे देने छो जे पंसुया मांगे छी लगलो ने घर पर एहन पैना कि मुतने मुतने भागबी बुझली। हां त तई को भाई सब कैसन लागलो ई वीडियो। अगर अच्छा लगल तो लाल का लतिया दियो, घंटा डोला दियो, कमेंट में बता दियो। तमे एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लेके आबे तोरा के मस्ती और मजा करबे खातिर।